कि भाई हरिद्वार चाहे मात वैष्णो, कि हरिद्वार चाहे मात वैष्णो पेट पकड़ लोटे हो, अरे मात पिता के चरणों आगे तो सब तीरथ छोटे हो। कि जो भाई मात पिता का अपमान करे तो उनके दिन खोटे हो, और जो मात पिता का मान करे तो सदा दूर टोटे हो। आइए, कहते हैं कि जो लोग अपने माता पिता की सेवा करते हैं, माता पिता के चरण छूते हैं, माता पिता के चरणों का प्यार और आशीर्वाद लेते हैं, उन्हें कहीं भी तीर्थ धाम जाने की जरूरत नहीं, उन्हें परमात्मा को खोजने की जरूरत नहीं। भजन में भी सुनते हैं कि सारे तीर्थ धाम आपके चरणों में, माता पिता के चरणों में सारे तीर्थ धामों का निवास होता है। और जिस बेटी बेटा को माता और पिता का आशीर्वाद मिल गया, परमात्मा की ताकत नहीं कि उस आशीर्वाद को फेल कर दे। और जिस माता पिता का बेटा बेटी को अगर माता पिता के मुख से निकले हुए कटु वचन निकल गए और कोई श्राप निकल गया, तो परमात्मा की ताकत नहीं कि उस श्राप को टाल दे। कहते हैं कि आत्मा सो परमात्मा। सज्जनों,